अथ श्री मुक्तिनाथ कवच स्तोत्रम्। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम्। भवेद्विश्वपालं महाशैलतुंगं शरद्राष्ट्रतालं महादैत्यकालं नभो व्योमदेहं परातत्त्वकारं महामुक्तिनाथं धरेशं भजेऽहं सदाश्वत्थवासं जगत्सन्निवासं भवेद्बृन्दरूपं विमुक्तीशपत्नीं श्रीवामभागे वसुदं च युगलं जगद्वृक्षमूलं सृजेऽहं भजेऽहम् उष्णश्च शीतं पुष्करेर्वहन्तीं वराहे मुखेनं तीर्थस्सुस्नानं भूलोकपालं जगज्जीवकालं महामुक्तक्षेत्रं त्रिकाले भजेऽहम् निम्नैर्वलोकं च वसुधैर्कुटुम्बं जलान्तर्विहारं धराभारारं गदाचक्रशस्त्रं वसत्पीतवस्त्रं धृतानेकरूपं सुसेव्यं भजेऽहम् तुलस्यै प्रतीकं शिलारूपगोलं वृन्दावनाख्यं सदामोदरस्थं तटे गण्डकी कृष्णजगद्बिम्बलेशं वैकुण्ठगेहं च त्रिगुणं भजेऽहम् दामोदराकुण्डनदीमुख्यस्रोतं शिलाशालिगा गण्डकी नद्यकीटम् आध्यात्ममहतिम् अधिदेवयूथं महाम्बोधतीरं सलिलं भजेऽहम् आनन्दरूपं मनोज्ञं स्वरूपं जगज्जन्महेतुं भवच्चक्रहारं भूषायिशयनं हृदाकाशवासं शर्वादिसेव्यं विदेही भजेऽहम् स्वयंभूक्षेत्रस्सनाथं स आर्तम् अवलोकितेशम् अभिव्यक्तमीशं महादिव्यदेहं विमुक्ताखिलेहं जराजन्मपारं मुक्तिर्भजेऽहम् रणे प्रतापं च महाधीरवीरं श्रीनग्रनागं वशे मोक्षक्षेत्रं स्वभक्तानुकूलं हरे आर्तशूलं त्रिलोकैकसेतुं सहिता भजेऽहम् त्रिलोकीवरिष्ठं बुधानां गरिष्ठं स्वरूपैकनिष्ठं विशिष्टैर्बलिष्ठम् अगस्त्यैर्मुनीन्द्रं द्विजं सम्परीतं ब्रह्माण्डवस्थां भजेऽहम् इदं स्तोत्रनुते नित्यं स एकाग्रचित्तं पठेद्दिव्य उक्तिं वनमालिनाथैः समुक्तोर्विशोकं ध्रुवं सकललोकं सदाकालसायुज्यपरानन्दधामं सदाकालसायुज्यपरानन्दधामम् इति श्री मुक्तिनाथकवचस्तोत्रं सम्पूर्णं। श्रीकृष्णार्पणमस्तु।